बने बुनाए रंगोली में पानी गिर गे संगवारी हो, मैं काला बताऊं, पूरा ये दे बिचारी तोप के रखे। तुम्हें पता है, जब मोला धन चढ़ी तब मोर पूजा होई। धन चढ़ी एला, एला धन चढ़ाबो हमन। एला कर, एला धन नहीं चढ़ाना, मन धन एकर से लेतन। दादा, देखो सच्चाई, देखो मजाक मजाक में संगवारी ये सच्चाई बोल दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है प्राची उपाध्याय ब्लॉग्स के चैनल में आप मन के। अउ अभी हमार जो प्राची मैम हवे ना, वो हर रंगोली बनात हे हमार भगवान कुरिया में। ये देखो आप मन, बढ़िया रंगोली के काम चलत हवे, एती बना रहे हवे, बाहर में भी बनाही आंगन में। बाकी आप जम्मो झन ला दिवाली तिहार के बहुत बहुत बधाई। बढ़िया दिवाली मनाओ, मजा लो, मजा लूटो। पूरा साल भर में एक बार आथे तिहार ह, बढ़िया पूजा पाठ करो, फटाका फोड़ो, परिवार मन ला समय दो। कैसे छोटे? यस संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन ला हमर तरफ से दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और आप मन के घर में तैयारी हो चुके कि नहीं, आप मन कमेंट करके बताओ। और हमन तो इधर अभी रंगोली वंगोली बनाए कार्यक्रम चालू करे हन, अभी पूरा शाम तक के जाही। यही खिंचाई, मस्त खाना वाना खाए हन, खाना खा के यही काम ला अभी दिन भर यही करत हन, नहीं मतलब करत हन, ये तो बस वीडियो बनाए बर आए हे। बोला था ना कलर वलर भर दे तो मोला नहीं आऊ, बिगाड़ दूं। बिगाड़ दूं का मतलब? ओमा का बिगाड़े रवाथे? बहुत झन लड़का मन भी एक्सपर्ट रहिथे रंगोली बनाए रहिथे गा, मैं लेकिन नहीं कर पाऊँ ना, मैं एक्सपर्ट नहीं हूँ सही ये चीज में। बाकी ये मेर भी बनाही, पहली करत रहे हूँ मैं, ये मेर भी रंगोली बनाही हूँ। बात सुन ले मोर तारीफ करत। पहली महूँ बनाओ, बहुत रंगोली बनाओ महूँ घर में, अच्छा लगे। आए बाएं कुछ भी जैसे भी आवे बना दो। अब काय हमर घर में एक्सपर्ट आ चुके हैं, त वो सब काम से मैं ह संन्यास ले ले हूँ। अच्छा। एला सौंप दे हूँ। अच्छा, अच्छा। शादी के समय में सौंपे रहे हूँ। हाँ, डायलॉग बाजी। नहीं सौंपे रहे हो? ये सौंप दे मोला। तोला तोर घर वाला मन मोला सौंपे, त मोरो तो कुछ फर्ज बनथे कि महूँ तोला कुछ सौंपो। अच्छा, अच्छा। सौंप देव भाई कि तैं हा रंगोली बनावे मोर घर के। देख भाई, कपड़ा गंदा मत करबे। नया कपड़ा है ना? नया कपड़ा भैया, मत कर। खैर, तोर से महंगा नहीं है। मोर से महंगा नहीं मतलब? तोर से महंगा से कि मोर? तोर से, स्वयं तोर से। हाँ, वो तो कुछ नहीं हो सकता। यस, कुछ नहीं हो सके। और आप मन ला भी दर्शन करात हूँ हमर घर के भगवान मन के, जगन्नाथ भगवान बैठे एती, और एती सब्बो देवी देवता मन हवय। बढ़िया दर्शन कर लो संगवारी हो, आप मन के भी मनोकामना पूर्ण करे माता रानी हा, भगवान शिव, भोला भंडारी, विष्णु भगवान सब आप मन के मनोकामना पूर्ण करे। लक्ष्मी माता भी आप मन ला धनो धान्य कर दे पूरा, आप मन के जीवन में जितना भी संकट है तेला सब ला हर ले। ऐसे उपाध्याय जी। अभी लगे से यार पूरा मोला शुद्ध बामन है। मैं बामन हूँ, लेकिन मैं ज्यादा बोला नहीं, आशीर्वाद बहुत कम देता हूँ। और बाकी आशीर्वाद में सब बहुत अच्छा से आशीर्वाद देता हूँ। जैसे अब भी आप मन देखत हो, जे मन ओमन ला मैं दे आशीर्वाद कि भाई सब झन ला भगवान माता रानी एकदम धनो धान्य कर दे, आप मन के जीवन में एकदम खुशहाली रहे, एनी टाइम, कहीं पे भी रहो आप मन, बढ़िया जीवन के आनंद लो और मजा लो। और लक्ष्मी माता के बढ़िया पूजा पाठ करो शाम के। आज शाम के मुहूर्त के बजे तेला मोला भी पता नहीं है, 8 से 10, 8 से 10 ये बतात हे मन, ये मन महाराजिन मन ला ज्यादा पता है। और बढ़िया पूजा पाठ करना है, सब झन नया कपड़ा पहनना है और सब झन फोटो वोटो खिंचाना है। और का का कपड़ा ले हो उहुल बताहू, हमन तो आप मन ला शाम के दिखाबो एकदम रेडी होके कि कैसे लगत हन हमन। आप मन कमेंट करहू, वो तो वीडियो फोटो सब डल जही रात के ही। सबसे पहले तो हमी मन डाल देबो एकदम फटाक से फोटो वीडियो जो भी रही। कैसे उपाध्याय जी? यस, अपन तो ये सब चीज, ये सब मामला में एकदम आगे रही। यस, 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 पूरा अपडेट हमन देवत रहिबो आप मन ला समय समय में। लेकिन मोर गाड़ी बर माला नहीं ला पाया मैं यार, इहें से ले लो का माला? हाँ। माला ले लूँ कार बर। और एक ठो कार रायपुर में खड़े संगवारी हो, एक ठो यहाँ हवय, एक ठो के पूजा कर पाबो, और वहाँ जाबो तो वो गाड़ी के पूजा करबो, ओला वो कार के। दू ठो गाड़ी वहाँ है और तीन ठो गाड़ी यहाँ है, तीन गाड़ी ना, हाँ तीन गाड़ी यहाँ है। सबके पूजा पाठ करबो बढ़िया, वही मन हमारा लक्ष्मी हरे, काबर के कहीं पे भी हमन जाथन तो हमर मन के, ते तो सब पहली लक्ष्मी तिही हरस, तोर से ही पीछे तो सब आए हैं। तोर पूजा तो होथेच हे, तोर तो पूजा होथेच ना, ते तो रियल लक्ष्मी हस भाई हमर घर के। संगवारी मोर पूजा कैसे भी पता है, जब मोला धन चढ़ी तब मोर पूजा होई। धन चढ़ी एला, एला धन चढ़ाबो हमन। एला कर, एला धन नहीं चढ़ाना, मन धन एकर से लेतन। दादा, देखो सच्चाई, देखो मजाक मजाक में संगवारी ये सच्चाई बोल दी। इसलिए रखे हो कहा दे, मतलब बोला इसे है ना। तो ऐसे नहीं बोल देबे धीरे से कि अंडा देने वाली मुर्गी, तो नहीं बोल देबे धीरे से। ते मुर्गी नो हस ता। ते मुर्गा। ते लक्ष्मी हरस। ते लक्ष्मी माता हरस भाई मोर। हाँ। त हमर घर के लक्ष्मी दाई हस ते ह। तोर से ही सब चीज आए हे, एकर आए से ही सब चीज आए हे संगवारी हो। बहुत ज्यादा एकर प्रकोप हे हमर घर में, काबर कि एकर जो प्रकोप हे ना, वो सब ला दिखथे, छत्र छाया हे एकर जो हे। अउ मजा आथे हमन ला, तो हमन अइसने रहिथन घर में भी। अउ आप मन ला भी बहुत झन मन बोलथे कि घर में कोई दिखान नहीं, ते हमर बाबू सुते हे अउ मम्मी ओती टीवी देखत हे। अभी फ्री होइस हे, दिन भर काम करत रहिस बिचारी, है ना। अउ निशु तो नहीं है, अभी गए हे दुकान। अउ का बताऊँ आप मन ला, ये वीडियो ला तो सोचत हूँ मैं अभी पोस्ट कर दूँ करके। शाम कन करबो? नहीं, ये वीडियो मैं अभी पोस्ट कर दूँ, 8-10 मिनट के बन जाता। अच्छा, ठीक। बाकी ये व्लॉग मैं अभी डाल दूँ, शाम के व्लॉग अलग देखे बर मिलही आप मन ला। हाँ, ये ठीक है। ये हमन आप मन बर कई ठो व्लॉग बना देबो आज, काबर कि आज मैं एकदम मूड में हूँ। अब बाहर के बाहर, अब बाहर के। आज जैसे विनीत आप मन नहीं देखे ल मिलही। पहली मैं ज्यादा व्लॉग व्लॉग बनाथे, ज्यादा सुस्त रहिथंव, लेकिन अभी इतना ज्यादा एक्टिव हो गया, नहीं पता का। ये बिजी ना एकर नाम से, ये बेचारी काम करत हे, तो मोला बोले लगी ना रे भाई। हाँ वाली। का बोलत रहे ते बाहर में का? बाहर के नहीं बनाए हूँ, बाहर के भी बनाऊँ। बाहर के भी आप मन ला हमन इही व्लॉग में दिखाऊँ आप मन ला कि कैसे रंगोली बनाए हे हमर सुवारी हा, लक्ष्मी दाई हमर घर के। और बाकी हमर घर ला तो फुल चमका डरे हन, एकदम फुल तगड़ा टाइप से। मैं आप मन ला दिखात हूँ, ये देखो बढ़िया लगवाए हन, एला लगाए हन हमन खुदे। और घर इतना नया लगथे ना, जब तिहार आथे त पूरा एकदम चमकथे भाई, सब तरफ इतना तबाही लगथे। ये हमर घर के बजरंग बली हरे, जय कर लो आप मन जम्मो झन। और ये एकर भी अभी बहुत अच्छा मंदिर हमन बनवाने वाला हन, एला बढ़िया बड़े करबो मंदिर ला बजरंग बली के, काबर कि बजरंग बली के मंदिर ह पहिली सही रहिस हे साइज ह, लेकिन हमन बड़े हो गेन तो छोटे हो गए हे, बैठत उठत नहीं बने, त एला थोड़ा बड़े करबो, बढ़िया बनवाबो। और बाकी ये आंगन हरे, ए मेर बनही रंगोली, फुल मजा आने वाला है आज तो। आज के जो दिन है बहुत बड़े है, काबर कि हमन ह जल्दी उठ गेन ना, तो बड़े लगत है। कैसे छोटू? आज जल्दी उठ गेन तो दिन बड़े लगत है। हाँ। नहीं, जल्दी उठ के सो भी तो गए रहे। हाँ, जल्दी उठ के सो गए रहे। मम्मी उठाई वापस। बाकी यार, बहुत मजा आने वाला है भाई आज तो। कैसे उपाध्याय जी? हाँ, हो गया बंद कर दे, बहुत बोल हो गया ना रंगोली? हाँ, हो गया। संगवारी हो, ये बैठ चुके हैं अपन स्थान में। हाँ। हाँ। तो अभी हमन काला? जी, वाह। अइसने सब झन अपन अपन कलाकार मन जैसे भी कोई भी अपन काम ला के शुरुआत करथे ना, तो अइसने जय करके करथे। ए दई हो, ए नहीं कि खींचत हे त दे दो, नहीं। हमरा आगे तनी देव नहीं देते हो। हाँ, अगले जन्म में देते। झुकत रहो मैं, हाँ? फिर देखे हो कि तय आ चुके सो मेरे, तो का मतलब झुके से? इसे संगवारी हो। लेदरा हो, बता, लेदरा हो, संगवारी हो, मैं लेदरा हो। अभी बड़े पापा आए खाना खाए बर। वो तो हेल चालू करत होही वाला ला, स्विस मिलिट्री वाला ला। आवाज आत नहीं। तब नहीं है। अब देखो कि पूरा स्क्रीन लगे हुए है। स्क्रीन लगे है, स्क्रीन में देख के बनाए जाही वीडियो, ए वीडियो। अब थोड़ा पीछे खींचे वाला संगवारी हो, काला बताओ। क्या मम्मी? ये? देख आप मन किथो मम्मी पापा दिखाए नहीं करके, देखो, देख लो। हाँ। हर वीडियो में दिखाथन तब बोला आप मन किथो। का हो गई? वाह यार, रंगोली आधा बन चुके है। ये देख सकत हो, मोर मेहनत बहुत रंग लावत हवे। काकर मेहनत है? मोर, मोर। कौन मेहनत है? तोरो मोर में, तेव में तो एक ही रंग का, जिस्म एक चीज, एक जिस्म में बोले बर नहीं आते, और एक एक करत है। ला दे वो कलर ला। ये रे, ये करत हो ना भाई काम, कौन सा कलर? ये? हाँ। देख, देख, एक के बार बिना बोले जान रहे हो, मतलब दो जिस्म में एक जान है ना। नहीं है, नहीं है, बिल्कुल भी नहीं है। काम रहिथे तो नहीं है, कहा देख ले, कुछ चाहिए रही ना तो इसने की। चाहिए रही, बोला। लंबा लंबा देत। आप मन ला लास्ट में दिखाऊं मैं, जब पूरा अच्छा से बन जाही ना है तब। हाँ, अभी 1 घंटा लगही। 1 घंटा लगही अभी। फिनिशिंग में। Disconnected. बहुत अकन काम कर रहे हो मैं, हाँ। ये देखो, जितना भी पत्थर वाला दिखत हे, एला मैं लगाया हूँ, आप मन ला तीर से मैं दिखाऊंगा अभी। मैं सजाया हूँ, कैसे लगत हे ओला बताहू आप मन। अरे, अरे यार, ओतका करे तो कम से कम ओतका तो क्रेडिट लेन दे मोला। दादा की कहाथस, अतका ल नहीं करे हूँ का पता? नहीं करे हूँ कि दे बस। एक ठन पथरा ल का भर दे हे, पूरा क्रेडिट लेवत हे भाई साहब। का होही ये देश में, समझ नहीं। अब आप मन ला मैं बैक कैमरा करके दिखाता हूँ। ये देखो, एला मैं भरे हूँ, बाकी ल तो ये बनाए हे, एकर तो मेन वर्क एकरे हरे, बाकी मोरो हवय ना भाई हाथ ओमा। मस्त दिखत बाकी यार। कंप्लीट होई देखते हैं। हाँ। कुछ नहीं है अभी। अभी 40-50% भी नहीं है। अभी तो आउटलाइन होही। यस। ओकर बाद फिर अभी तो अभी वो भरबे भी अभी बचे हे। रेड कलर नहीं था, तब भी रहेगा। देत हूँ, देत हूँ, एक सेकंड। गोला रे गोला चांदी के देत मैरून हे का? ये मैरून, ये तो रेड हे यार। अरे हाँ। इससे करत हे। रेड एको जगह नहीं हुआ ना। बने बुनाए रंगोली में पानी गिर गे संगवारी हो, मैं काला बताऊं, पूरा ये दे बिचारी तोप के रखे, इतना दुख दर्द हे ना, का बोलबे यार, वो दिमाग के दही हो गे। आज के दिन पानी गिरत बता। अब कलर खतम हो गे, व्हाइट कलर लाए बर गे रहे, ते पानी चालू हो गे, बड़ा तकलीफ हे। आप मन के डहर पानी गिरत होही त बताहू। मोर डहर गिरत हे।